बताओ सरवा संग संग के लइकन के बियाह शादी हो गइल आ हमा जाना था कि सरवा हम रड़ुए मरब। बताओ नदी के तीरे आके रोवतानी कि सरवा कोनो घर से गड़वा सुन न सन कि ना फलाना के लइका रोवता बियाह खाती हो कि सरवा हमारा खाती मैं ले जालो जन त भाग पर आ गुल बालो स लागत कि चोस्तो पर मैं लाही लागुली सन कहत रहनी कि पोटास उटास छीट दीजिए लाही ना लगी सन तो 2 दिन बदरी का हो गई मैं लाही छप ले बड़ी सन केतना खुशी रहे कि सरसों बो देव 1 क्विंटल निकल जाए तो साल भर तेल पेरवा के खाई। बताओ सरवा गांव में नची नची लइकन के अगुआ आवतला हमारा घर के जन काहे नहीं खनावत गाँव में के सरवा नहीं खा सकत हो कि फिरिंगिया के गोलाई का सयान हो गेल बियाह शादी करे जोग हो ये दादा हो ई तो कहो आजकल के लइकन के बियाह करे खातिर रोताटे अपनी जाके देखी तो जरी उधरा। बताओ हमारा में सरवा कौन कमी बा एगो इहे न कमी बा कि सरवा करिया बानी करिया आदमी के बियाह शादी ना होला आज के कहता कि ना होला बाकी का करबो सरवा किस्मत के छोट आदमी ए कहो काहे रोत रहो के हां के सुननी हां अरे बियाह नहीं के हो तो लेके भाग जा कोनो के बाहर जुग जमाना ज्यादा ए भौजी तू ही एगो त बाड़ू कि हमर रोवाई सुन के हाल चाल पूछो तरू एगो हमनी के जमाना रहल कि माई बाबू कैसनो के हाथ धरा देत रहन तो ध लेत रहन पहले के लइका या पहले के लइकी आ आजकल के लइका के तो ई चल रहल कि जब बियाह होता तो पहले फोन से बतिया लेत रहन देखे खातिर लइकी के जात सन मेहरानू मर्दाना लइका आ ई तो होत रहल ठीके होत रहल पहले के युग में आदमी लड़की या लड़कन के हाथ धरा तो आई अब सरवा लड़की के हाथ धरते तो पहले से बात करत सब बियाह कइले धरब त पिटइब ना कहो आता ना तू जवान हो गइल बड़ो कि बर्दाश्त नइखे होखत। अच्छा तू ही माई बता बाबू के बोली भूख लागत तो बर्दाश्त नइखे होखत। अच्छा ई तू बतावा कवना हम नजर से तो के लागत नहीं कि जवान नहीं तू ही तनी बतावा तो देखत नहीं जवान बाड़ो सुना इतना उतरा तड़ ना तो बियाहवा होई ना तो सुना कपड़ा पर मौर आ सीधे चल जाई तब तक भैया के वही तरह लौरिया कोई होई ना देखो भौजी हमारा लाउर से डर नहीं थे हमारा बियाह खाली करा दो एगो लड़की बिया लेकिन तन के करे खेल दाबे ले तन कौन की अथुया देवर माने इतना सरवा हमार किस्मत फूटल बा खाक मारे बेक तो बिया नहीं हो तो करवावा तन त लागत गगच ओकर बाबू दियन। अच्छा ई बताओ अबे गांव में हम भौजाई लेके भाग जाई तो गांव घर हम के रह देही काहे के गांव घर के भौजाई लेके भगबो अब बियाह ना होई तो करही के ना पड़ी हो। अच्छा ई बताओ भौजी का हमारा में कौन कमी बा कि बियाह शादी नहीं के हो तहार बिया हो जाई काहे हबुड़ाइल बड़ अरे सुघर सागर लड़की मिली हो आदमी कहेलन कि देर होला अंधेर ना होला। बताओ हमारे गली में अगर सरवा जानो से बुलेट पर बैठ पर तिल कहर ओनी के देखी ना तो हमर करेजा फाटेला के कोई हमरो घरे आके चाह पकौड़ी पिया से खा सो ना अपना मौत हो जाई कहिया होई ओ मल जवानी झाझर हो तहिया बियाह शादी होई ज्यादा हो तो दुख दर्द नहीं खूब बुझत हम जाता अरे तार बियाह करवा देबो काहे अपना तोड़ तार तार माई बाबू के घर के आदमी के चिंता नहीं खे लड़का के बियाह करे के बेटे देखो माई बाबू के चिंता रहते या हम नदी के तीर बताओ छोट में रोईती ए जा ये पागल सब खत्म बाड़ो ए भौजी क्या कहिलो ए भौजी का देखो तार चाची के लड़की पैगी ओकर से बियाह हमर करा दो हम तिलका पे कुछ ना ले खाली हमके मेहरारू चाहिए बस पैसा ये भाई सरवा का बरबरात हस का हो का रे भंटा तू ही रे का हम तो कही कि कोनो दूसर ह ए अपना भैया के समझा दो का करता तार मारत का अरे मोला तोरे मारता हमार काहे मारी अरे सरवा का कइले रे जान तले ना मैं गांव के मेहरारू एक जैसा ना होली स हम कुछो नहीं कहले भैया कुछो ना सब कैसे मजा ले हनी अच्छा पटना भौजी से मजा ना ले हनी ई बड़ी तार का हरी ए सुना कहत रहा ना
कि कुछ कइले बड़े जा दी ना कुछ कह दी गौवा में ना तो समझ में आई समझ में आई खाले का तार कपार धल सब बियाह कराबा मेहरारू चाहती जा हाँ बियाह कइल चाहतड़न मेहरारू चाहतिया न रे भंटा तो का तू लेके घर में सुता तड़ा हम सरवा खटिया पर जाई ओढ़ के ए। मेरी बात सुना तनी का बतिया सरवा तोरा कहेला ना हमरा से रे काहे? अच्छा ई बता ए तू अपन बाबू ले कहले रहल के बाबू हमर बियाह करवा दो चुप रह मर्द तो भौजी अपने से समझ तू तो औरी ना जाला पर नमक छिड़क तड़ू जाना तड़ भौजी ई पढ़त लिखत रहला एगो लड़की के नंबर दे हम पकड़ा गइल बाबू अस मार मरल सरवा चल गइल बाहर ई तो उहे वाला रुपया तू लगा दो का हम करी कौन ठीक बा सरवा ए भंटा कहा अच्छा तोरा बियाह करही के बा तो हम तोर जोड़ा पारी के भाई बानी तो हमारा से कम कहे के चाही ना अरे का कहीं आने आके रोवत रहलन चिल्लात रहन त के भाई के रोवत तो सुन के आइनी हो बढ़िया भइल हाँ। तू सुन ले हलू ना तो कोनो दूसर सुनले रहित ना तो सरवा गांव घर में शिकायते भइल हाँ, रहिते सरऊ जा तनी तिवारी बुढ़ा ले को रोवत रहल बियाह करवा दी सरवा हमनी के भूत पैना चला कहीं हम मत कहीं का माजा लिया से ए भौजी का हो देखो जाए के तो जाते बड़ू हाँ। लेकिन तारा आगे ना झुकत नहीं आ तू ना केहू से कहियो मत हां माने तार गोल लगनी हमर दे दूसर मत सोची हां चलो ठीक बा खुश रह बियाह जल्दी करावा ना तो दूसर मेहरार लेके भाग जी ठीक। भाई तोहरे मौगे पर हमला नहीं हमार मेरे मामा का नहीं हो नहीं मुहर मर ले बड़ा चाची के बहन चाची अरे के लड़की। वहिया मत धर सरबा ये अपना चाची के लड़की ले बियाह करो ये कहतली हम ना अपन साली के चाची के लड़की के मौसी ले बियाह करवा दे साली के मौसी के हमारा नहीं अरे था साली के चाची के मौसी के साली के चाची से बियाह करवा दे उतना हमारा दूर नहीं थे पहुंचे कोनो करे बहन ठीक जाए दो जान गोइबे कइलो जाने के तो जानिए गईनी लेकिन तोरी आदत ठीक नहीं खे अच्छा ये बताओ तू रहल 16 वर्ष के तार बियाह हो गई आ हम भनी 18 वर्ष का हमारा रखे के चाहिए वो घड़ी ना जुग जमाना दूसर रहे अरे आज जुग जमाना दूसर बा सरऊ तो देखो भैया बियाह शादी ना हो या कहीं अगर ऊंच नीच भइल लेकर लड़की भगनी तेही दिने जनाई समझ जाई हो अब ना बुझा तक कि भंटावा सयान हो गइल बा एकर बियाह करवावे के पड़ी तू तो कह ना कि उ भौजी रहली तो ठीक रहल कोनो सरवा दूसर देखले रहता सा ना तो बड़ा गांव में शिकायत होइत हमनी के अब चल अब ओकर लड़की ना देखे के पड़ी